आजकल सुबह-सुबह जैसे ही मोबाइल के व्हाट्सएप ऑन होत बाटे, ओकरे बाद इतना ज्ञान वाला जौन स्टेटस बाटे ना कि मतलब जैसे एक लाइन से शुरू होके पता नहीं जितना 100 नंबर बाटे, ओमन से अधिकतर 95% त ज्ञान वाले नंबर होइहें। इतना सुंदर-सुंदर ज्ञान, इतना अच्छा-अच्छा बात ही मतलब कि पढ़ले के बाद एकदम मन खुश हो जाला। लेकिन कभी-कभी का होला ना कि लगेला कि अरे! इतना पापी बाटी का हमन के अइसन-अइसन स्टेटस पड़ल रहेला लेकिन जे डरले रहेला उ अपने ऊपर ना हमके त लगेला कि उ अपने ऊपर तनिको प्रयोग नाहीं कइले रहेला। सबकर बात ई बाटे अगर हमही बाटी अगर कौनो बहुत ही ज्ञान वाला स्टेटस डालत बाटी, त ई सोचे के चाही कि जौन सांसारिक जीवन बाटे एकरे अंदर रह के इतना ज्ञान वाला स्टेटस या फिर मतलब बहुत सारा चीज़ अइसन बाड़े कि जौन असंभव हवे, लेकिन भी फिर भी सब अपने स्टेटस पे उ डलले रहेला। तो उ स्टेटस पे डाले वाले लोगन से हम ई कहल चाहतनी कि जे इतना सुंदर-सुंदर ज्ञान वाला स्टेटस डालेला उ अपने ऊपर थोड़ा-सा विचार ज़रूर कर लें कि का ई जौन ज्ञान वाला स्टेटस हमन के डालत बाटी, ई एकदम सटीक अपनियो ऊपर बैठत बा कि खाली दूसर ही करती डालत बानी। ई सोचले विचारले के बाद उ जौन ज्ञान वाला या फिर बढ़िया से बढ़िया एक ठो एक-एक महात्मा वाला स्टेटस बा, ओके डालल जा।